यहाँ पे निकल आया था भाई सांप। बता दिया था हमने। ये मैं लेके आया हूँ दवाई, इब सारा घर में दवाई छिड़कांगे। आड़ै था भाई, कॉमन करेत था। थोड़ी की थकान उतर दे, उसे रूप में आ लिया भाई, अपने काम वाले रूप में। और सारे घर क्यां की रेल बना दी भाई, इसके थकान उतर दे। देखियो, सारे गद्दे ये दुआ दिए। भाई, शाम नै काम दे दिया करै भाई, तड़के पड़्या पा जाया करै। तो भाई, टाइम हो गया 9 का, और पापा की हालत देख लो भाई। मेरी किसे नै नहीं दिखदी। ना भाई, सबसे ज्यादा काम करे ले। मेरा बेचारा लाग गया। देख ले भाई, सारी उसकी देख ले, गद्दे सारे धोने धाने। ये देखो। राम राम जी सारे नै, स्वागत आप सबका अपने नए व्लॉग में भाई। ये बूट का भाई लेट उठे आज तो, और मम्मी नै देखो के करण लाग रही है। राम राम माती। राम राम जी सारे नै। मेरी माँ लाग रही है भाई पीसे काढण, या माला टूट रही है भाई। मैं इसनै काम ला दूं माला नै। तो भाई यानी दो चीज बिल्कुल साथ नहीं दे रही भाई, एक तो तबीयत ग्राहक और भी खराब होगी भाई, बुखार, खांसी, जुकाम, जमा बुरा हाल हो रहा है। ये बूटे दे लागांगे भाई काम, दो चीज जमा भी साथ नहीं दे रही, जुकर मैंने बताया ना तो तबीयत। और एक है कपड़े भाई, क्योंकि इतने सारे हो रहे हैं नी, एक आधे तो खो भी गए। इतने सारे कपड़े धोए हैं ना कल मम्मी ने, ये देखो खेस तो बाहर सूखण लाग रहे हैं। और जमा बुरा हाल हो रहा भाई मेरे तो। और ये कपड़े भाई, ये देखो कितने सारे हैं। पूजा की तो कल मैं जो परणे भाई आपां नै मान सम्मान में मिले थे, उनकी तह भी कर गई। और ये भी न धूप में सुखावांगे भाई, क्योंकि अभी धूप लिकड़ आई। कल शाम नै मौसम सा भी खराब कर रख्या था, जद अंदर गेर दिए थे, थोड़े थोड़े सीले हैं। फिर भाई ये सारे जण्या के हैं, चारों पांचों जण्या के। फिर ये छाटने हैं, तह कुछ करनी है, तह वगैरह करनी है, सबके पैक करने हैं, पूरा काम फैल जावा भाई। कावड़ ल्याणे के बाद भी एक जंग लड़नी रह जावे। चलो वो तो भोले बाबा का, उसके बाद की भाई, क्योंकि थकान भी इतनी हो जाए, ऊपर तै बुखार हो जावे है, क्योंकि गर्म सर्द बने बने हटदी ए कोन्या भाई। कोई एक आधा ए भाई बचदा होगा जिसका बुखार जुकाम ना होंदा होगा। और ये देखो मेरे अक्खां में तो कुकर पानी पड़न लाग रहा है, क्योंकि मेरा भाई खांसी जुकाम बुखार तीनों चीज इतनी हो रही है ना, बस हद तै पार होना हो रही है। आज डॉक्टर कै जाके आना पड़ेगा। और इस महीने भाई बहुत सारे त्योहार, क्योंकि तीज है भाई, सामण का महीना आयु, भोला बाबा के दरबार पे जा भी आए, आ भी लिए। ये 15 अगस्त आ जाएगी भाई, फिर रक्षाबंधन आ जाएगी, तीज आ जाएगी, मतलब है ना, खुशियां का त्योहार है भाई। और खुशी का महीना भी है भाई यो पूरा। और कल मन्नै नाखून काटे भाई, न्यू फीलिंग सी हो रही है का हाथ में बेरंजन सी मिल गई, क्योंकि है ना उनमें बड्डे हो गए थे भाई। और जब भी मतलब न्यू मुट्ठी भी भींचे थे ना, तब भी फील सी हो थी। तो इन सारे कपड़ां नै बाहर लगावांगे भाई, और फिर लगांगे झाड़ू पोछा का, साफ सफाई का भाई। और गद्दे जा रहे थे भाई, उनमें पांच गद्दे तो आपां लेके जा रहे थे, और कुछ भाई डाक कावड़ आले भाई लेके जा रहे थे। जम्मा मतलब न्यू कहा करै नी, बुरा हाल वो हो रहा है, वो भी दुआने पड़ेंगे भाई। और देखांगे, मेरे तो ना भाई थकान ए नहीं दूर हो रही, क्योंकि कुछ तो ही बुखार नै तोड़ दी, कुछ पैरां में इतनी दिक्कत हो गई थी। फिर कल खेती जाके आए थे, लेकिन फिर वापसी रास्ते में तो लौट के आना पड़ा। चलो भाई ठीक है, इब लगाते हैं जल्दी जल्दी कपड़े। तो पहले मैं लेकर आई हूँ भाई झाड़ू, क्योंकि आड़ै कै नी सारा कै गंदगी हो रही है। जब पहले कपड़े सुखा दिए तो सारा उनके ऊपर चला जाओगा। पहले बाहर बाहर का झाड़ू मार दियो और फिर कपड़े लगा दूंगी। काम तो करना पड़ै भाई, थोड़ी तबीयत खराब हो ना तब भी करना पड़ै, क्योंकि मम्मी की भी तबीयत ठीक नहीं है भाई। और ऊपर तो इतना सारा काम हो जावा भाई, तो थोड़ी बहुत तो हेल्प करनी बने, जितनी मेरे पै होगी उतनी मैं कर दूंगी। बाकी मैं इतने करे जाया करूँ, इतना भाई जमा हद पार नहीं हो लेंदी नी कि हाँ ये तेरे पे नहीं बने। गर्मी भी जमा कसूती कर रखी है भाई राम ने। और कपड़े आपां ने लगभग सुखा दिए हैं भाई। ये ऊपर देखो, ऊपर भी और नीचे भी। और ये भी है नी, कुर्सी पे कुछ तो रह गए, कुछ अंदर भी रह रहे हैं। आज कपड़ां का काम खत्म करना पड़ेगा भाई। और ऊपर तै छत पा रही हूँ मैं, क्योंकि अपनी छत कच्ची है ऊपर तै। आगे देख्या तो ये देखो, कोड ओड घास जाम रहा है, याड़ै क भी जाम रहा है, छोटा छोटा भी जामण लग गया। यू साथ के साथ में पाड़ना पड़ेगा ना, तो फिर चौमासे में भाई बुरा हाल मचा दे है। और नी देखियो कितना बड़ा हो रहा है पैर, देखियो ये ऐसे पैर हो रहे हैं भाई। टाइम सा निकाल के ये भी करांगे भाई। ऊपर तो छत भी साफ सफाई करनी पड़ेगी, एक एक काम दाब के चलना पड़ेगा भाई। कई दिन में सेट होगा घर का काम भी, क्योंकि आगे तो आगे ही बढ़ता रहेगा, क्योंकि जीरी में भी खार दवाई का करवाना साथ के साथ में सारा कुछ ही। भाई और पापा जा रहे हैं भाई परोठे लेने खातर। न्यू उनका काम संगवाया कपड़्या का भाई। तो ये देखो, यू कमरा तो कपड़्या की साइड तै कर दिया था खाली, लेकिन इब उस साइड जाके देखा, हाँ, याड़ै बैग वगैरह सुखा रखे, तो याड़ै भी भाई एक जोटा लागेगा, क्योंकि अलमारी वगैरह मन्नै साथ की साथ में फेर तो जचा दी है, और या तो इब बाकी रह रही है कपड़े। देखो भाई, कम से कम 1-1.5 घंटा हो गया भाई मन्नै ऊपर लागी नै, लेकिन इब ती मेरे भाई कपड़े ते ही सूत में नहीं आ रहे हैं। और ऊपर तै गर्मी, इस कमरे में पंखा भी नहीं है भाई, क्योंकि इस कमरे का पंखा नीचे चढ़ा रखा है। हालत टाइट होगी भाई, कुछ बुखार खांसी जुकाम ने कर दी, कुछ इन कपड़िया ने। बेरा नी कितनी की देर में होगा। तो फिलहाल आ गए हैं आपां घेर में और गाड़ी के पोस्टर दिए हैं साइड में तै हटा। पापा जी ने हटा दिए थे आज तो, और आगा आगा वाला रह रहा बस। और वो अपनी भैंस आ गई भाई, मम्मी भैंस प्या के ले आई है। और मैं तो ये भी आई हूँ, मखा पौधे देख लिया किसे के कुछ हो रहे हैं, क्योंकि आपां लगा के चले गए थे। और ये देखूंगी भाई कहाँ के कुछ हो रहा है, कैसे के कुछ है। ये रहे अपने पौधे भाई, ये चेरी का था, अमरूद का भी चालू हो रहा है। ये दो पौधे सूखे हुए चेरी का है, ये चीकू का है, वो ड्रैगन फ्रूट है, दो सूखे हुए हैं। माँ, पौधे में पानी नहीं दिया करो थे। क्या करूं बेटा, तड़के ही नहीं दे के गई थी, गर्मी इतनी पड़े है। ये और फिलहाल मैं आ गई हूँ अपने प्लाट में, जड़ै आपां ने पौधे लगा रखे हैं। ये तो ठीक चल रहा पौधा, क्योंकि भाई 2-3 दिन में तो हार ए उतरी है, ये भी सूख गया भाई, क्योंकि गर्मी भी काफ़ी ज़्यादा कर रखी थी भाई। ये तो चल रहा है कि ये चल गया, ये भी चल रहा है, ये अमरूद का, वो सेब वाला है। ये देखो भाई, ये सेब का है। कुछ चल रहे हैं, कुछ नहीं चल रहे भाई, बिना संभाल पानी के सूख गए। आम का है, ये भी आम का है। चल तो रहे हैं भाई कुछ पौधे। यो तेज पत्ता का चल रहा, ये भी चल रहा, ये सूख गया भाई। जायफल था, ये सूख गया। और बारिश में भाई नी, यो खरपतवार भी इतना ज़्यादा हो जाए है, बिल्कुल हद मचा रहा है। यू भी करना पड़ेगा। यू बेर का भाई, यू बेर का काफ़ी अच्छी ग्रोथ कर रहा है वैसे तो। यहाँ का साफ सफाई करनी पड़ेगी, क्योंकि भाई नी कीड़ा कांडा का भी भय रहा है थोड़ा, फिर साफ सफाई में थोड़ी सहूलियत भी हो जाओगी, ना डर रहोगा ना कुछ। स्प्रे मरवाया भी था, लेकिन यू पूरी तरीके से ख़त्म नहीं होया है। यू अनार भाई काफ़ी बढ़िया अनार लगे भाई इसका इबकी बार। वो तो झुक के गया बेचारा। चलो भाई देखते हैं, करांगे यहाँ की भी साफ सफाई। मैं तो घूमण फिरण आई थी, खेत में भी जाके आऊँगी भाई, क्योंकि जीरी ने देखे 12-13 दिन हो गए, क्योंकि ईब लाग रहे हैं गद्दे के कवर काढण भाई। ये जा रहे थे कावड़ में, डाक कावड़ में। अरे भाई, नुकसान हो गया 10,000 का। 20 गद्दे लेके जा रहे थे भाई, अरे, और गद्दे दिखाओ हमारे किसे थे। इतने मोटे। और डोड थे भाई गद्दे इस टाइप के। और गद्दा देखिए, देखो गद्दा ही। देख ना, यो है वो, ये गद्दे हैं। अरे यू ना आखिरी में देखिए, ये गद्दे देखो भाई, ये गद्दे वंडा रहे हैं। इनने बेरा के करया, इनने न्यू करया, 20 गद्दे लेके गए थे। 20 पूरे करके लिया है बस। करने थे, चाहे किसी का कड़े का पाया वो उठा लिया, गाड़ी में 20 गद्दे। देखियो भाई गद्दा। 10,000 का नुकसान है। न्यू है भाई गद्दा। ईब गद्दे लेके आए थे भाई, नए गद्दे स्पेशल। अरे ये देखो भाई। और गए भी थे, फ्री में गए थे ना, कोई भाड़ा नहीं कराया। इब या सेवा म्हारे 10,000 में बैठ गई। यू कावड़िया होगा, देख ले। देख के कर रख्या भाई। गोची दे, इसे पे खाना, इसे पे खाना। कुछ नहीं भाई, जमा बुरा हाल मचा के धर रख्या है जी। तार दिया भाई, इतने भूंडे तो हम भी नहीं करके ल्या रहे, हम भी पाँच छह गद्दे लेकर जा रहे हैं। अरे एक गद्दा और दिखाऊं आप सबने, देखियो गद्दा, यू गद्दा आया हमारा वांडे, उसकी बराबर में यूं सेवा की मेवा मिल गई वे। अरे मेरा बाबू नु कह भाई, जाग के थारा बाबू भी नु कह दे, हरिद्वार जाना, गद्दे दे दो। जब भी ना दियो। ने भी ना आटी जियो। बाबू ने भी गद्दे ना दे दियो भाई। देखिए भाई, इब ये धोने। घणा करे ले बस 200 रुपये हम तो यूं। हाँ, हम तो हूँ सेवा दे सका, हम तो 200-300 दे देंगे भाई रुपये। हाथ जोड़ के माफी है भाई पहले ही। अरे भाई, यू धोने हैं वो न्यारे भाई, इन मत अभी आधे तो गद्दे एक कवर भी नहीं है, ये भी गद्दे एक कवर भी पूरे नहीं है। भाई तो बन ली जो बननी थी। मेरी मम्मी के, के हो गया, वो ताऊ के बालक आगे भाई, मजबूरी में देने पड़े। नाट ना सके भाई। नाट ना हमने सके। कावड़िया खातर नाट के रखी थी, हम तो नहीं देंगे। और एक आधी जगह ऐसी होते नाट्या ना जाऊंगा। यो, यो। तो भाई गद्दे छाटे थे, गद्दे एक कवर ही हैं तो सारे वेस्ट, ये सारे पट्टे टुट्टे पुराने दराने। 15 तो खत्म है। 15 दे खत्म है भाई। कुछ पहलड़े और मैं बाकी के अपन इसमें दिए हैं भिगो। और भाई अंदर मिल गया था यार सांप, बूढ़े। ई भाई गर्मी में लिकड़ेंगे या बाहर, तो थोड़ा सा अपना ध्यान रखा करो भाई, साफ सफाई का भी। खेत में नहीं भाई, अपना घरां भी। हाँ भाई, अपनी सेफ्टी रखा करो। और मेरा बाबू ओड़ तक गद्दे भी ठा लिया, मेरे बाबू का कोई ध्यान नहीं, तीन गद्दे उरला कान काढ लिया, तो मैं गई, मन्ने ध्यान दिया। म्हारे घर क्यां ने भी कहूँ, बाबू बड़ा ध्यान रखना चाहिए। तो भाई ये धोआ धाई करांगे इनकी। भाई जा रहा क्लोरो लेन, और ये गद्दे सारे पानी में के निकलेंगे भाई। ये भी आड़े कहीं तरपाल तरपूल हैं, ठा के धर देंगे। आड़े भैंस बांधने की सोच रहे हैं भाई हम भी। सफाई कर देवां आड़े के। भाई कई दिन में आए हैं, थकान सी नहीं उतर रही, वा बात कोनी हरी बगात में करांगे भाई। थोड़ा थोड़ा करके कपड़े का नमेड़ा, आज गद्दे का नमेड़ देंगे, तड़के के लत्ते नमेड़े, ईब गद्दे। मेरे बाबू और जीरी में स्प्रे मार के आए थे। तो भाई और पापा लाग रहे बाड़े गद्दे धोण। और भाई ये देखो हथियार काढने पड़ गए। साफ सफाई करांगे। और यहाँ पे निकले आया था भाई सांप। बता दिया था हमने। ये मैं लेके आया हूँ दवाई, ये सारा घर में दवाई छिड़कांगे। आड़े था भाई कॉमन करेत था। दिल तो कोई सा भी हो भाई। अरे पापा नु को है, उस भैंसा वाला में भी मिल गया था, है ना? पापा हरिद्वार जा रहे थे। हम हरिद्वार जा रहे थे, जो बोदी पर चढ़न लाग रहा था, घर के पानी भर रहे थे। मैं बोला, भोले चला जा, कोई बात नहीं। मन तो समझ ना मैं तन्ने किमे कहंदा, ना तू मन्ने किमे कह। समरसीबल चला दिया, मन तो गिल्ले मैं उस नाली में को चला दिया। बाप, ये रिस्क हो रहा भाई, और सांप इस टाइम बहुत जण्या ने काटा, बहुत डेथ होंगी इस टाइम। अरे हम तो भाई और कॉमन करेत का तो बहुत सवेरे के लाग रहे हैं हम तो। चार में भी प्लास्टिक के जूते लिया होगा आड़ती के। बिल्कुल भाई। कॉमन करेत का तो बहुत खतरा है भाई। भाई मैं गया था देखण, पाए कोन्या, कल वो दना जे गेल्या। अपनी आग पा देंगे, कोई सा दिन पावेंगे। जैसे पैसे ले आओ। ये भाई रात में 8-9 बजे ती आड़े हाँ, क्योंकि एक ड्रम तो इनका है, अरे इतना मखा कट्टे धो दूं, होदी भर रही है। यू गातन भी सारे वेस्ट हैं भाई। यू गातन खराब है सारे। सारे खराब हैं। पापा माड़ा ध्यान तै है, एकदम ना काढ के ले, किमे डंडा डंडा ले ले। अट जाएगा पापा ने। ठीक है भाई, मैं मारू दवाई, टंकी काढ ल्यूं। पड़ की थकान उतर दे, उसे रूप में आ लिया भाई, अपने काम वाले रूप में। और सारे घर क्या की रेल बना दी भाई, इसके थकान उतर दे। देखियो, सारे गद्दे ये दुआ दिए। भाई गद्दे अर ओड़े को भी धुआं गार देख सारा सामान। Our new कह है, इतने यू नहीं होंदा, इतना सोणा नहीं है। भाई तड़के धूप हो जावे है, अरे भाई गद्द्या का काम को लेण आ जावे, भूंडे तो दिए नहीं जांदे भाई, जमा सड़ा रखे थे इनने, बस सब्जी पूरी खा के जमा आधे तो दे भाई मैं वेस्ट है। और इसमें डबो रखे हुए न्यारे में तो धोने भी। ये तो देखियो काम, यो कौन सोण दे बा। सफाई करिए भाई। बाबू भी नु बोल्या, "आज तो सही फंस गया, आज एंडी नींद आवेगी।" भाई, शाम ने काम दब्या करे भाई, तड़के पड़्या पा जा करे। इब करा भाई काम दबा के। इतनी तेज धूप हो जावे ना, लाइट रहंदी भाई, शाम ने तो लाइट का भी सुख है। तो भाई अपना काम कर लिया भाई, फिर दिखाऊंगा कै बजे फ्री होवांगे। ये देखो भाई, हमारा भाई ड्राम में बड़ गया, वो भी लीला ड्राम में। ओ भाई, काम लाग रहा हूँ मैं। भाई, इसमें है गद्या के कवर। ये देखो, किसा पानी हो गया जमा। जणु गोबर हा नी घोल दिया करे, सा हो रहा है जमा। और ये सारे गद्या में का पानी काढ दिया भाई, देसी जुगाड़ के लिए इसका ला के नीचे वो, और उस साइड का सारा का धो धा के भाई जमा एंडी सफाई कर दी है। जाले जूले भी तार दिए, पंखे पंखे साफ करने रह रहे हैं। कै बजे ती फ्री हो जाओगे आज? कै बजे ती? जिस हिसाब से तू लाग रहा है, हाँ, हम लाग रहे हैं, उस हिसाब से तो 9 बजे ती। और जिस हिसाब से तू ला रहा है, तो बेटे 11:30 करेगा हम। भाई, वो तो ये धोवांगे और फिर देखो। ना रे भाई, देखो, यू आड़ा का सामान खंड्या पड़्या, यू भाई यूरिया पसीज गया, ये देखो। सारा का जमा। फिर मखाए लागे लुगे कट्टे तो काढे हैं आड़े को, और धू के साफ सफाई हो जाएगी। सुथरा तो सुथरा ही लागे भाई। और आज तड़के भाई कपड़े का काम खत्म करया था, गेलो ऊपर की सफाई करया है मैं। पोचा तो खैर मन्ने आज मारया नहीं भाई, क्योंकि मखा घणी हरकत हो जाए फिर, मन्ने ही फिर आसान ना ऐसा काम बंधेगा कि अर तड़के नु कहा भाई कोई दिक्कत ना भाई, चाहे कितना ही काम करा लिए, तेरा भाई नहीं घबरा करदा। माँ भाई, भाई का जिगरा ही सा होना चाहिए। देखिए रे पानी रे। फेर दोगे भाई डाक में गद्दे? ना भाई। तो भाई, डाक हो रही है। इब मंड रहे हाँ भाई। इब ये हमारी डाक हो रही है, क्या घंटे की? कोड भर के लाग रहे हैं आड़े। खेत में तो आए थे 5:30 बजे, हाँ। अरे टाइम हो रहा भाई 8:30 प्लस का। घंटे डाक मारी होगी। अरे वो तो सफाई रह रही है, लागे लुगे मगास तो सारा नमेड़े दे, फिर तड़के घाम हो जाएगा। और भाई का मारा का 1 बजे करे ना भाई, जब तो मंड का करे, जब तड़के कह दिया नहीं इसका छो उठेगा, पानी पीने का बहाना भाई ओड़े चला जाएगा उस घर में, आराम तो लोट का फोन देखेगा। ये काम है भाई म्हारा भाई के। तो मैं भी दुआ दूं भाई मंड के, पाया का मच्छर लड़न लग गए। या हुआ भाई आधी थकान तो घर का काम दूर कर दे, है नी? कावड़ आली होगी, होगी दूर है। उतर दे थकान ही ला दी। ट्रैक्टर भी दुआ के ल्याणा पड़ेगा भाई, सारा सन्या पड़्या है। घरा ही धो देंगे, ऐसा तो कुछ लाग नहीं रहा, टायर वगैरह नीचे वगैरह कर देंगे, टूटी आंदे ही। तो भाई टाइम हो गया 9 का, और पापा की हालत देख लो भाई। मेरी किसी ने नहीं दिखदी ना भाई। सबसे ज्यादा काम करे ले। मेरा बेचारा लाग गया। देख ले भाई सारी, उसकी देख ले गद्दे सारे धोने धाने। ये देखो। हमारे बालक काम कौन कर दे, देखो भाई, जबकि मंडे पड़े। तेरे ने कौन कहे तेरे काम ना कर दे? मैं तो टल जा रहा हूँ, फिर ये मन्ने भी खींच दे मैं। तन्ने कौन कहे तेरे काम ना कर दे? अरे बस तो देखो, यूरा या महाभारत है सारी। साफ सफाई करांगे इसकी, जो कबाड़ का है उसने बाहर फेंक देंगे। असली मेहनत तो रह रही है या। 2 घंटे और लगेंगे तो। ये तो दुया यू जचाना है महाभारत तो। सेक्शन के पांच कट्टे हैं, छह, वो बसावांगे तड़का। नू तो खबैती छोरा तू। क्यों छोटे? बिल्कुल। नहा लूं भाई ये। नहा ले। वो काम रह रहा है। नहा ले, नहा। तो भाई आज का व्लॉग में बस इतना ही। अपना थोड़ा मोटा काम कराएं, बाकी ने कल जचावांगे। कल के लिए कुछ अलग सरप्राइज। तो बने रहना अपने नए व्लॉग में। तब तक के लिए राम राम। तो गुड नाइट।